अब आपरे बीच देनदास खाती री कथा, बहुत अच्छी कथा है। आ भारत की भूमि, आ राजस्थान की धरा धरती, अठे अनेक संत, अनेक भगत, अनेक सूरवीर योद्धा ई भारत री धरती पर अवतार लियो। और संत बड़ो सुंदर लिख दियो के जननी जणे ऐसा जणे भगत दाता के संत न के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी थारा मती गमाजे नूर। तो आ भारत की भूमि भगतों की, अनंत कोटि संत महापुरुषों की ये भारत की भूमि। तो ई भारत के मांयने, राजस्थान रे मांयने नागौर जिला और नागौर से 82 किलोमीटर मेड़तो गांव अजमेर रोड पर, जठे मीराबाई भगत हुया और पिता रो नाम रतन सिंह, दादे रो नाम दूदाजी, परदादे रो नाम जोधाजी, जका जोधपुर शहर बसायो। बांका बेटा बीकोजी जका देशनोक करणी माता री कृपा हूं बीकानेर शहर बसायो। और रविदास जी भारत के मांयने उत्तर प्रदेश काशी रा चमार जाति का संत रविदास जी कनूं शब्द लेर मीराबाई एड़ी भक्ति करी। बा मीरा मीर गी, बीरी होड़ करे, बा विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम री डोर पकड़ मीरा पार उतरगी। तो मेड़ता हूं 20 किलोमीटर आगे बड़गांव गांव, और बड़गांव रे मांयने खाती जाति रे मांयने एक भगत हुया, जका रो नाम हो देनदास जी। देनदास जी भगवान का एड़ा भजन करता, आसपास गांव रे मांयने देनदास जी ने उडीकता के बड़ा फूटरा भजन बोले है। तो एक दिन बड़गांव के कने खाखड़की करके गांव, कृष्णो जी नाम खाती, जका रे एक सत्संग ही। तो वे आका लेर देनदास जी कने आया, देनदास जी, फलाणे दिन म्हारे गांव खाखड़की में सत्संग करनी है। देनदास जी कियो कोई बात नहीं। तो देनदास जी आका ले लेवे। तो देनदास जी आपरे गांव बड़गांव 20 किलोमीटर खाखड़की करके गांव कृष्णो जी खाती रे घरे सत्संग दवने जावे। और सत्संग दवने जावे तो चोखी तरह देनदास जी सत्संग देवे। और सत्संग रे मांयने अनेक भगत आवे। भगत बीज पलते नहीं, जो जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, पण रेवे संत को संत। संत मिल्या इतना टले काल जाल जम चोट। निमण करिया गिर पड़े लख पापन की पोट। निमे जी आंबो आंबली, निमे जी दाड़म दाख। इरंड बिचारा क्या निवे, ज्यांरी ओछी कहीजे साख। तो देनदास जी खाखड़की कर गांव में सत्संग देवे, कृष्णो जी रे सुबह रा सत्संग पूरी हुए, तो सबां ने भाव देवे, भाई सत्संग रो भाव है, भाव ले लो। तो सगळा भगत भाव ले लेवे। आखिर के मांयने कृष्णो जी के एक लड़की ही, जकी जन्म आंधी ही, बीने दीखतो कोनी। तो देनदास जी ज्यों ही भाव दवने लागा, कृष्णो जी हाथ पकड़ लेर आया, लो भगतां, थोड़ोक म्हारी बेटी ने थोड़ोक भाव दे दो। बेटी रो नाम लियो। देनदास जी मन में विचार करियो, बेटी है जणा इने हाथ पकड़ कुण लाया आप? कृष्णो जी कहने लागा, संतां, आ म्हारी बाई है जकी जन्म आंधी है, इने कोई दिखे हमदो ही कोनी। आ बात कीवी, देनदास जी कियो, कृष्णो जी, बाई कासा मोट्यार है, अर म्हारो कहणे रो फर्ज बणे के बाप रे बेटी मोट्यार हो जावे जणा बीने ससुराल भेज देणी चाहिए। तो भगतां म्हारो ओ ही कहणो है कि आप ई लड़की रो ब्याव करियो कोन करियो कठई रिश्तो भी। कृष्णो जी कियो, संतां काई बताऊं, बेटी म्हारी है जन्म आंधी और आंधा रा लेवाळ कुण बणे है? ए आपां रे बस रो होदो कोनी। संत लिख दियो, भाई रे मत दीजो मावड़ली ने दोषी, करमां री रेखा न्यारी रे न्यारी। एक गाय रे चार बाछड़ा, चारां री कित न्यारी। ओ भाई रे, पेलो सुरजी रे वाळो सांडे, अरे दूजोड़ो शिव रो नांदियो। ओ भाई रे, तीजो घाणी रे वाळो बैल, चौथोड़ो भिक्षा मांगी रयो। आ एक परमात्मा री लीला है। प्रारब्ध पहले लिखा, पीछे रचा शरीर। ई प्रारब्ध के कारणे ओ दुख भोगे शरीर। संतां, देनदास जी थे एक बात मने पूछी जणा एक बात मैं थाने ही पूछ लूं के थांको ब्याव हुयोड़ो है, कोनी हुयोड़ो है? देनदास जी हाथ जोड़ कहने लागा, महाराज, भगवान की कृपा हूं सत्संग करां, लेकिन ठिकाणो हाल म्हारो ही कोनी हुयोड़ो। जणा कृष्णो जी कहने लागा, आ बाई मने कोई कोई खाती परिवार में देणी है, तो देनदास जी, मैं तो आ ई विचार करूं के आ लड़की मैं तो आज हूं थारे नांव करी। देनदास जी कहने लागा, कोई बात नहीं, प्रभु की लीला अटपटी, इने झटपट लखी न जाई, जे झटपट लख लेवे तो हगळी खटपट मिट जा है। तो बी आंधी लड़की रे साथ में देनदास जी रो ब्याह हो जावे और बी लड़की रो नाम हो राम कुंवारी। तो देनदास जी बड़गांव रे मांयने चोखी तरे भगवान का भजन करे, खासा समय बीते तो देनदास जी के एक लड़को जलमे और लड़के रो नाम राखे टीकू। टीकू दिन बधे रात बधे, जणा टीकू मोटो हुवे, जणा टीकू रो बड़गांव कने एक खेराड़ी करके गांव, जठे टीकू रो ठिकाणो कर देवे सुखदेवी नांव की कन्या रे साथ रे मांयने। ठिकाणो करने रे बाद में गांव का लोग टीकू वाली हासू ने भरमाई देवे के बठे कठे तू ठिकाणो करियो है। हासू कियो, क्यों? हुसरा जी भजन करे, हासू छोरी के है आंधी, अर पावणा भजन करे। और संत के कई भाई लिख्यो है के जिण गढ़ बाजे वीणा बठे कोई धान ने कोई धीणा। तो बठे कोई लेणा देणा की बात रा है कोनी। तो हासू ने भरमाई देवे, तो हासू कहने लागी, हाल पावणा फेरा खावण ने आया है, अबके पावणा आई, तो पावणा री टेम ही ठंड पाई दे। तो सजना, अठीने टीकू वाली हासू ने लोग भरमाई देवे, अठीने देनदास जी कहने लागा, हे बेटा टीकू, तू ही मोट्यार है और थारी माँ है आंधी, इने दिखे कोनी। रोटियां बणावे तो हाथ बळ जावे, ई वास्ते म्हारो आ ई कहणो है बेटा, तू जा गांव खराड़ी रे मांयने थारी बीनणी ने लिया। टीकू माता पिता री आज्ञा ले और बड़गांव देखो खेराड़ी गांव रे मांयने जावे और कांई बातां बणे रे कांई आपां री मोती हूं महंगी राम सभा सुणे है। अरे टीकू चाल्यो सासरे, बात एक समय री बात रे भाई, टीकू चाल्यो सासरे। मोड़ो रे होयो रे मारगे माई रे। दास जी महाराज की। दिकू चाल्यो सासरिये बा एक समय री बात, मोड़ो होयो है मार्ग मायने। दिकू मोड़ो तको रवाना हुयो के पहली री टेम रे मायने जवाई सा हारे जाता, जणा दिन बज्यूं जाता, के दिन बज्या पहली जाता रहे तो हासू जी खत्म हो जावे। लेकिन सजना ओ एक भरम है, हासू जी तो 2.5 किला धान खावता क्यों जावे, पण आ दुनिया री के रीत ही। अबे दिकू सासरे पहुंच्यो, सासरिया में मुजरो कीनो सासू जी हूँ जाई, सासू जी मुजरो मारो मानजो। जार रामा सामा करिया, सासू जी राम राम। सासू जी एडी में चोटी ताई बटी उठी। काल परसों लोग बातां करिया के छोरी रो ठिकाणो चोखो कोनी। और पावणा आज लवने आयगा, लवने आयगा जकी तो कोई बात नी, पण ले जाए जणा मन पूछ'र ले जाए। अब टीकू री हासू मन में विचार करियो, आज आ पावणा ने खत्म करां, लेकिन खत्म करां तो करां कियां? मन में विचार करियो, आपां भोजन बणावां और भोजन रे मायने आपां जेर मिलाई दां, और भोजन रे मायने जेर मिलाया ज्यूं ही पावणा जीमी और जीमतो ही पावणा रो कल्याण हुई। पछे आपां ठिकाणो कोई चोखा घरां करां सुखदेवी रो। सुखदेवी ई बात रो ध्यान नहीं और हासू दौड़ी दौड़ी बाजार में गिवी, सेठ जी थोड़ो गुड़ दो, थोड़ी चीनी दो और एक थोड़ी ऊंदरा मरण वाली बा दवाई दो, नी थोड़ा आले ऊंदरा कलड़ाया घर रे मायने। तो सजना बा जेर री पुड़ी ले टीकू री हासू आई, मन में विचार करियो के पावणा रे वास्ते आपां लापसी बणावां। अब देखो, पावणा रे वास्ते सासू लापसी बणावे और लापसी रे मायने जेर मिलाई देवे। और जेर मिलावे रे काई बातां, सासू रांधी लापसी और दीनो जेर मिलाए, सुखदेवी रे सुख कर दूंला, आ जासी बात बिलाए। सासू रांधी लापसी और दीनो जेर मिलाई, सुखदेवी रे सुख कर दूंला, आ जासी बात बिलाई। लोग केवे मारी छोरी रो ठिकाणो चोखो कोनी, आज हूँ पावणा ने खत्म कर और मारे बेटी रो ठिकाणो कोई चोखा पयाणा रे घरे करे। लेकिन महात्मा लिख दियो, होणहार बलवान कर्म गति न्यारी, लिख दिया विधाता ने लेख टले नहीं। अब देखो भी लापसी रे मायने जेर मिला, लापसी बणा और हासू कियो लो पावणा भोजन कर लो। ज्यूं ही टीकू ने भोजन परोस्यो है, टीकू भोजन करण लागो, कने हाळो जी ऊबा, टीकू हेलो मारियो, आजो हाळा जी, पावणो और हाळो तो पछे भेले ही जीम्या करे। हासू मन में विचार करियो, पावणा रे भेळे कठे आपाळो बेटो नहीं बैठ जावे, पावणा के हाथों हाथ आपाळो बेटो ही कठे खत्म हो जी। हासू दौड़ी दौड़ी आई, रुको पावणा रुको, थाने ध्यान कोनी, ओ गांव बड़गांव नहीं है, ई गांव रो नाम खेराड़ी गांव है। ई गांव रे मायने पेल परो जवईसा आवे जका एकला ही जीम्या करे, ओ मारे गांव रो निवेद है। अब देखो, सासू आ बात कीवी, टीकू कियो कोई बात नहीं हासू जी, आपरो रिवेज तोड़ां कोनी, मैं एकला ही जीम ल्यां। तो टीकू एकलो ही जीमे और देखो जीम जूठ और देखो मेड़ी रे मायने जावे रे हो जावे रे काई जेर की गेला आवे रे काई बातां। अरे जीम जूठ ने राजी होया पहुंचा मेड़ी माई रे। रामदास भगत की। अब देखो टीकू, जेर आली लापसी खा और हो जावे, और देखो जेर की गेला होने लागी है। अठीने टीकू री पत्नी सुखदेवी मन में विचार करियो के पति परमेश्वर हुया करे। क्यों के भारत के मायने, राजस्थान रे मायने, नागौर जिला और मांझवास गांव रे मायने, मांझू जाटां रे मायने एक भगत फूली हुई। पिता हेमजी मांझू, माता नौजी, गुरु ज्ञानी जी को शब्द लियो और बा फूली बाई लिख्यो, थारा पति ने परमेश्वर कर जाणो मारी बेना, जद थाने राम जी मिल जावेला। ससुरो जी थारा 68 तीरथ, सासू ने गंगा मैया कर जाणो मारी बेना, जद थाने राम जी मिल जावेला। तो सुखदेवी सखियां रे साथे टीकू रे वास्ते देखो पाणी रो लोटो भर ए टीकू कने जावे तो टीकू बेचेते पड़्यो है। सुखदेवी ने ध्यान नहीं हो, सुखदेवी ने ध्यान नहीं हो, तो सुखदेवी कने जार खड़ी हुई और तो सखियां हगली नीचे गी परी पाछी, सुखदेवी बठे ही खड़ी है। मन में विचार करियो के आपरे हुसरो जी भजन करे, हासू जी भजन करे, अर पति देव ही भजन करे। पति देव मन लागे रात का कठे जागण जमे में गियोड़ा हा। सुखदेवी नहीं जाणियो मारी माता जी नो जेर, रात रा तो भजन करे जासु आयगी गेर। सुखदेवी नहीं जाणियो मारी माता जी नो जेर, पति देव रात का कठे भजन करे जणा आ आयगी गेर। लेकिन थोड़ीक दारू टीकू रे मुंडे रे मायने जाग आणा हरू हुया है। जाग पड़े मुख मायने और पति होया बेहोश। हे भगवंत मारा भूंडी करी, मारो सुवाग लीनो सब खोस। जाग पड़े मुख मायने, पति होया बेहोश। हे भगवंत मारा भूंडी करी, सुवाग लीनो मारो सब खोस। टीकू रो हंसलो सीधो अमरापुर चल्यो। सुखदेवी ने ध्यान पड़गो के आपरा पति देव ई संसार छोड़ गया परा। अब सुखदेवी जोरूं जोरूं रोवणे लागी। नीचे माता मन में विचार करियो के पावणा रा पैंकड़ तो बोल गया। पण कोई बात कोनी, आपां ने लोग दिखावो थोड़ो घणो आंसू ल्याणे ही पड़ी। तो हासू डुसक्या खावती खावती आई, बेटा काई हुयो, बेटा काई हुयो? कियो होणे काई है माँ, मारा पति देव जाता रिया। कोई बात नहीं, जाता रिया तो बेटा, ए जाणा करणा सब भगवान के हाथ है। तू बेटा बोली रे जा। सुखदेवी बोली नहीं रेवे। हासू कियो बेटा बोली रे जाए, काई है, जातो रियो तो जातो रियो। घणी सुखदेवी रोवणे लागी के हासू जोर कियो चुप रह जा करी, क्यों बोबड़ा करे, इण लारे क्यों रोवे? मरगो तो पापो कटियो, हूँ तो आई चावी, जातो रियो तो हगळो ही चोखो, थारो ठिकाणो बेटा देख हूँ करूँ कोई चोखो। सुखदेवी ने ध्यान पड़गो के आपाली माता ने एक कमी पसंद हा, आ आपाली माँ है जको जेर देर पति देव ने खत्म कर दिया। तो सुखदेवी रोंती रोंती कवणे लागी, हे माता, हे दीर्घ जीवन जगी माई माता, दीर्घ जीवन जगी माई। तू तो ये माता, भाई ये तो माता, आ गई कुबेती कमाई। ये जी। हे क्षीर सागर में सूतो रे सांवरो, क्षीर सागर में। हे आसन रयो रे धराई माता, तिलक जीवण जग माई। बोलो भगत देवदास जी महाराज की। अब देखो, दिरख जीवण जग माही माता, दिरख जीवण जग माही। सुखदेवी केवण लागी, मरगी माता मावड़ी और सगळो थारो काम। विष दियो भरतार ने, थारो भलो ना करसी राम। मरगी माता मावड़ी, सगळो थारो काम। विष दियो म्हारा भरतार ने, थारो भलो न करसी राम। हे माता, तू माता नहीं, तू एक कुमाता है। तू म्हारा पति ने जहर देर खत्म कर दियो। माँ केवण लागी, बेटा, थारे का वास्ते भलो ही काम करियो। मैं तो आ ई जाणूं के तू कोई चोखा पैसा वाले घरे जावे तो तू ही हुख पावे, तो म्हारो ही जी हुख पावे। सुखदेवी कियो, माता, ओ विचार मन में ही मत लाओ। म्हारा पति ने खत्म कर मैं कोई दूसरे रे लारे जाऊं, बी दिन म्हारो जन्म कोन हुयोड़ो। पति देव लारे सती होणो मंजूर है, पण म्हारे दूसरो ठिकाणो मैं नहीं करूं। इतनी भक्ति पक्की हुवे, जणा भाई भगवान को आसन थरायो। विला करे सुखदेवी बेटी, हरि सुण्यो नहीं जाई। क्षीर सागर में सूतो सांवरो, आसन रयो थराई। भगवान को आसन थरायो। लक्ष्मी जी कियो, काई हुयो भगवान, आज आसन थरावे कीकर है? विष्णु भगवान केवण लागा, ए लक्ष्मी, म्हारो भगत मृत्यु लोक रे मांयने, बड़गांव रे मांयने, ध्यानदास खाती परिवार के मांयने। बीरे एक लड़को नाव टीकू, सासरे गियो, हासू जहर देर खत्म कर दियो। लक्ष्मी जी कियो, थे काई कर लेवो, अबे तो खत्म ही कर दियो। कियो, मने जाणो पड़ी। अबार तो बा खत्म कर दियो, अबार ही हूँ जार ध्यानदास ने नहीं कहूँ। हासू अई कडिए दिनों के न अंतिम संस्कार बेगो हारो कर दे बा। तो भगवान देखो मन में विचार करियो, करां तो करां काई, आपां हालो ध्यानदास हूतो है, ध्यानदास ने आपां सूचना देवां। तो भगवान देखो हपने रे मांयने ध्यानदास ने जार काई केवे रे, काई बातां। भगवान केवण लागा, रे धीना, तू आज इतनी गहरी नींद रे मांयने हूतो है और थारे बेटे ने हासू जहर देर खत्म कर दियो रे धीना। भगवान केवण लागा रे धीना। हे ध्यानदास काई सुख भर सूतोई। हे जाग उठ मेरा भाई रे, ध्यानदास काई सुख भर सूतोई। जागे उठे मीरा बाई रे, सासू ने फेर दियो टीको नहीं। लाश पड़ी घर माई रे, दिन रात कई सुख पर सूतोई। ए बिलार करे सुखदेवी बेटी। ए मासु सुण्यो नहीं जाई रे, बिलार करे सुखदेवी बेटी। ए मासु सुण्यो नहीं जाई रे, इण कारण मैं दौड़्यो आयो। ए आकर तुझे रे जगाई रे, दीन दास कई सुख पर सूतोई। राम जी महाराज की। भगवान देखो आवे बड़गांव रे मईने, ध्यानदास जी हुता है आपरे घरे। भगवान आर ध्यानदास जी ने हपने रे मईने केवणे लागा, रे ध्याना, ध्यानदास कई सुख पर सूतो, जाग उठ मेरा भाई, सासू झेर दियो टीकू ने लाश पड़ी ध्याना घर रे माई। के ध्यानदास जी असलाग मोड़्यो, मन में विचार करियो, म्हारी भावना एकदम शुद्ध है। अरे ओ लड़को मरणे रो सपनो मने क्यों आयो? ध्यानदास जी पाछा हो जावे, लेकिन भगवान पाछो केवणे लागा, रे ध्याना, विला करे सुखदेवी बेटी, मासू सुण्यो नहीं जाई। इण कारण मैं दौड़्यो आयो ध्याना, आकर तुझे जगाई। हे ध्याना, हाल तो खत्म हुयो है, तू अबार टेम हूँ नहीं जाई तो बा थारे बेटे रो थने मुंडो ही कोनी देखण दे, बा सासू अड़ी कड़ी जलाई दे। ध्यानदास जी मन में विचार करियो, हपने रे मईने केवणे लागा, प्रभु आप कुण हो? भगवान केवणे लागा, साई करणे मारो नाम कहीजे, अरे रेऊं खेराड़ी माई रे। अरे इण कारण ध्याना दौड़्यो आयो, आकर तुझे रे जगाई रे। दीन दास कई सुख भर सूतो, जागे उठ मेरा भाई रे। हे ध्याना, साई करणे मारो नाम कहीजे, रहूं खेराड़ी माई, यानी मारो नाम है साई करणे वालो, यानी कि मैं हर आदमी री साई करिया करूं रे ध्याना। साई करणे मारो नाम कहीजे, रहूं खेराड़ी माई, जो आ रेण बीत जावे ध्याना, देवेला लाश ने जलाई। के ध्यानदास जी एकदम उठ्या है, उठ परार बैठा हूँ, मन में विचार करियो की न की घटना जरूर हुई है। तो ध्यानदास जी कुलो कर, बी टेम रे मईने कोई फॉर्च्यूनर ही, कोई स्कॉर्पियो ही, कोई टवेरा ही, कोई पिकअप ही, कोई ये टेम्पो आ टाटा, मोटी री मोटी सजना रेकला गाड़ी ही। तो ध्यानदास जी रेकला गाड़ी जोत। और आपरे बड़गांव देखो खैराड़ी गांव रे मांयने जावे और कांई बातां भणे देखो। अरे गाड़ी जोते रवाना रे होया,